प्रेजेंटेड बाय आर्यन फिल्म्स साहिबगंज। बोला बोला शेरा वाली मैया की धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। मेला में सबका से दूरी बनई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। प्रेजेंटेड बाय अंशु बाला म्यूजिक। ना मंगी हो धनी, ना मंगी हो सोना, ना मंगी हो धनी, ना मंगी हो सोना। कहियो कि ठीक होई जावी कोरोना। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। प्रेजेंटेड बाय अंशु बाला म्यूजिक। गैया के घिउआ से दिया ना जरई हो, गैया के घिउआ से दिया ना जरई हो। केहू से जनी तू हथवा मिलई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। अरे बुझलो खबरी रिकॉर्ड्स गोपालगंज।